ए जोगी बाबा, अरे जोगी बाबा सुनो तने। बोला बच्चा। तने यहाँ आई है। हाँ हाँ बोलो बच्चा। कहो तने बाबा, आपको उम्र तो अबे है जोगी लायक नहीं खे। राउरा के कौन दुख घेर लेला जे ए उम्र में आप जोगी बन गई ने। अरे बच्चा का करी, बहुत पुरानी कहानी बा। का ई जोगी के दर्द केहू ना पूछेला बच्चा, तू कैसे पूछा ताड़ू बच्चा। जोगी बाबा, हम आपके देख के और आपके भाव के देखते पूछा तने बाबा, एकर पीछे का कहानी छुपल बा, तने हमके बता दे। चला बच्चा, जब पूछी देलू तला सुना। बताई। केहू नहीं पूछे हमसे कैसन होला जोगवा हो, कैसन होला जोगवा हो। कहे खातिर जोगवा हम रमाइल हो राम। बताई बाबा, एक और आगे की कहानी हमके बताई। बहुत बड़ी कहानी बा बच्चा, अगर समय बात बताई। हाँ बाबा, आई यहाँ बैठी, हम आपका दुख भरल कहानी सुने खातिर तैयार बानी। ठीक है बच्चा सुना। बताई। माई बाबू छोड़ी गईले छोटा ही उमिरिया में, छोटा ही उमिरिया में। रोई रोई आंसुआ बहाइला हो राम। और बच्चा हाँ, आगे सुनी का भइल। बहुत ये आपका कहानी दुख भरल लागत बाबा, और आगे बताई। सुना बच्चा। हाँ। भाई भौजाई हमके घर से निकाली दिहले, घर से निकाली दिहले। रोडवे पे रातिया बिताइन हो राम। बाबा, कहीं आप हे उम्र में रोड पे हे भगवान ऐसा दुख के हो के मत दिहा। और आगे का भइल बाबा। बच्चा इते हमार 10 साल पहले के बात बा। अच्छा। आज के 10 साल पहले ही घटना घटल बा। सोची कितना छोट उम्र में हमारी हालत रहे। आगे सुनी। बताई बाबा। हाँ मिल गईले बाबा एक ठे खरिहानी बाजारिया में, खरिहानी बाजारिया में। उनका से दुखवा सब सुनाइन हो राम। बाबा, काऊ जोगी बाबा आपके मिलन तो आप उन्हीं के संगे रह गए। हाँ बच्चा, यही जैसे तय जिंदगी के शुरुआत भइल। अच्छा। सुनी बाबा के साथे का भइल। का बाबा। ले गईले बाबा हमके गोरखपुर नगरिया हो, गोरखपुर नगरिया हो। अरितस के लिए हले अपनाइन हो राम। अच्छा बाबा,
राउरो पर सही बात कहल गई है कि केहू केहू के सहारा नहीं हो ओहो ए जमाना में। और का भइल बाबा? तो बच्चा वही जैसे बाबा के बहुत बड़ा आशीर्वाद मिलल कि ई जिंदगी के शुरुआत भइल। का कैले बाबा हमरे साथ में दे दिहले बाबा एक सरंगी गुदरिया हो, सरंगी गुदरिया हो, तब ही से धुनिया रमाइला हो राम।